जगद्गुरु सेवालाल महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की, ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। बोल गुरुवर्य प्रेमदास महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन। जीवाळा रो मारो जीव लागे, करपाळू देव पांडुरंगा। वा भाई वा। जीवाळा रो मारो जीव लागे। करपाळू देव पांडुरंगा। वा, वा, वा। ए जीवाळा रो हरी जीव। करपाळू देव पांडुरंगा। जीवाळा रो दे करा जीवा। करपाळू देव पांडुरंगा। ए चराचर मारो मारो देवा। वा भाई वा। भरताने उरो मला केवा। वा। इथे परा उभो श्री रंगे। देव पांडुरंगा। देव पांडुरंगा। जीवाळा रो सेरो जीव लगा, कृपाळू हरी पांडुरंग, कृपाळू देवा। चराचरेम रोम रोमेमा, भरताणी उरो मलकेमा। असो विठे पर हुबो, अविट गमाई विठेना, जवळी हाय परी भेटेना परी। काया नगरी पंढरपुरा। Hello, hello. Shyama सुंदरा। बोल, बोल। श्वासो श्वास बोलाया बगे। जीवाळा रो करो जीवन। देव पांडुरंगा। ए 27 चंद्रभागा। वा भाई वा। वत पांडुरंगेर जागा। बोल, बोल। भागे ते माळो सता संगे। जीवाळा रो प्रभु जीवा। देव पांडुरंगा। ए बोला रो, चला रो, हाला रो। दस नंदेरो वाजा वजारो। वा, वा। कवी गोविंद सांभळ वेगो दरे। देव पांडुरंगा। जीवाळा रो सेरो जीवा। बोलो सेवालाल महाराज की। आहो, आल्यानो संसारा जा रे पंढरपुरा, दिनाचा सोयरा पांडुरंगा। बापूजी भी एक भजनेम केगो, जीवाळा रो जीवलग प्यारो, वो हृदय ठोका वजारो, हृदय ठोका वजारो। एरे पेक्षा जीवलग प्यारो कुणसोच महात्मा छेनी रे। आवडा प्रेमेती मारे तांडे पेलोज आयो शिवाजी महाराज। आणि आथाणी म वाट करो छु सेनेक सोयती। आणि उठताणी महाराज तम बेसो केलाग, म वाट करू छु। आवडा बरोबर छ काई? असो प्रेमी मनख्या, प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हाची जगाचा विसावा, जगाचा विसावा। भजन सांभळताणी हमार गुरु बंधु अच्छे प्रकारे झील करी। हमार भास्कर महाराज रेवाळो पोंडोळ, शिवाजी महाराजरो झिलकरी ओर सामती 51 रुपयार भेट छ। एरे साथो साथ हमार तबला वादक देवीदास महाराज, बापूजीरो भाई, ओर सामती 51 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद, धन्यवाद। एरे साथो साथ हमार कपाट पिपरी भजनी मंडळी वरती रामराव बापू छेनी रे। रामराव बापू एक काळजीन चले गो केर ताई, क्यों हमने न सुधाकर आणि ओर मंडळे वडीती 101 रुपया भेट आवच। धन्यवाद, धन्यवाद। कारण का 9 साल पछी चेरो लागो धोको वेगो। वा भाई वा। धोको वेगो, ये घरेरो दीवो लागो। आहा। ए 9 साल पछी चेरो लागो धोको वेगो, धोको वेगो। ए 9 वर्ष पछी चेरो। 9 वर्ष पछी चेरो। ए तारीख लेख मीना वजी वेगा। बुधवार दन आयो भिया देखा। जसो चंदन कराण लागो। 9 साल पछी चेरो। आजो, आजो। वा, वा। तांडेवाळ केरे छ, सारी लोक केरे छ। कत चले गो प्रभु महाराजा। भजन मंडळी वेरी नाराजा। काकडीन काळ तोंड खागो धोको। वा, वा। 9 साल पछी चेरो। ए बेटा राजू रे बाळू रोवाचा। वा भाई वा। लक्ष्मी बेटी करुणा कराचा। वा वा। अहिल्याबाई गेरी कथा चाले। वा वा वा। 9 साल पछी चेरो। हो, खरोखर मार भाईती धोको वेगो करताणी भगवान माना चव्हाण बापूजीरो भाई आणि गाडी मालक चालक ओर सामती 51 कोनी, 101 रुपयार भेट छ, कारण की गाडी मालक चालक छे। कारण कथा चले गो, गेले ते दिवस राहिले आठवणी, कारण आठवणी तार भजन बोला भजन। लिंबा बाई रोवे वसंता। भगवान देहू केरे गे सकता। प्रकाशेन घोरा पडा। 9 साल पछी चेरो। अरे वा हीरा। ए जवान भीमारो वाडळ। वाचा देख्या भजनी मंडळा। बोल भाई बोल। ए कवी गोविंद भजने मागे। 9 साल पछी चेरो। भजन बोलताणी म थांबेवाळो छो, कारण की मन चिनेक जण फरमास हमार लाखा बंजारा यूट्यूब चॅनल वडीती आई छ। बापू तारो नंबर कुकोन लागरो, मको घणे महाराज भरे जात शेकडाती, तो मारो नंबर के लागो, मको हुक्को छ बा। ए बाई रोवच रा, बेना रोवच। ज्ञानी विरण्या कथा गोचा। वा वा। उभी विरण्या ज्ञान तारो हारा दावचा। ए ज्ञानी दारोगा। आहो भाई रोवच रे, भेन रोवच। ज्ञानी भिया तारो गळ हार दावच र। मो भी हीरा तारो गळ हार दावच, गळ हार। भेन रोवच रे भाई रो। हेलो। ज्ञानी तारो गळ हार। टाइम संपलो। ए मो भी तारो गळ हार। वा, वा। ए, 16 दन वेगे रा, महाराज, टाइम संपलो। बोल भाई बोल। कत चलेगो, वे लागी ज्योतिया, वे लागी ज्योतिया। वा, वा। तारी वाट देख जोवा सारे। ए ज्ञानी तारो गळ हार। ए मोती तारो गळ हार। वा, वा। ए दीन दिलाती। हेलो। मंडळी, मंडळिया। आना कत बेटो जी मो भी रे वनमाळिया। दास गोविंद गुण तारो गावच रे। तारो गळ हार दावच रे। ए मोती तारो गळ हार। आहो, परिवारेन तो गळ हार दावच, पण हमेन सुद्धा से एकीन सुद्धा ध्याने माहिती जाय सरीको मनक्या छेनी। पण आले देवाची छे मना, तेथे कोणाचे चालेना, बापूजी एक चरणेर माई क्यो, जोते माई जोत भळगी नजर नाव केरी, जोते माई जोत भळगी नजर नाव केरी, उपरे वाळो करामत किदो, ओर हातेम कळसूत्रेर दोरी। सेवालाल महाराज।